समस्त गोरभाईना हात जोडी राम रामी। आज गोरूमा आपण जनसंख्या बढ़ रही छे। क्यों क्यों जनसंख्या बढ़ ज्यूं आपण कमायरो आदाया, आपण उद्योगा, येना आपण धुंडणू लागस। आंग आपण गोर पेनाती व्यापार करते ते, घऊ चणार व्यापार करते ते, नूनेर व्यापार करते ते, मसालेर व्यापार करते ते, हाँ, असे नाना नमुनेर व्यापार करतानी न आपण डोकरी डोकरा आंग जीवनो करगे छे। ओर पच केलव कष्ट आवगो जना झाडी जंगलेर माई फळ तोडतानीन फळ वेचनी बी जीवना किदे छे। अब ये परिस्थितिमा जगत बढ़तो, क्यों बढ़तो जारो ज्यूं ज्यूं दुनिया भी बढ़ते जा रे छे, जनसंख्या भी बढ़ती जा री छे, उद्योगा छेनी करन केतानी न, हमुन काम मळेनी करन केलव जन्या कच। पण कमाई करेवाळेन, काम करेवाळेन उद्योग मळचच मळच। गोरूमा अब केलव काई छे, आपण मदलेती अब वो पेनार व्यापार उद्योगा छोड़ दिने ते। अब काई खेतारी करतानी न, खेता व्यवसाय करतानी न कर रे छा। व्यवसाय पच जी आपण काई छे, अब जको साटा काटेर केलव कडी जातानी न, साटा काटतानी न कमायरी भी कर रे छे। रेद, हई भी करो, साटाई काटो, व्यवसाय भी करनो, सेज करनो। पण अबेर युवकुर काई छे, प्रत्येक काम करनो, हण्ण हंपल वेचणो, काई पल्ले वेचणो, फूल वेचणो, तम गाडी रिपेरी करेर सीखणो, तम जको अजी व्यापार उद्योगा करनो, बजारेमा जातानी अंगड़ी मेलो, लत्ता कपड़ा भी वेचणो, प्रत्येक कोर कोर काई कर रे छे, ज्यूं आपण युवकुरो, गोरमाटीर युवकुरो, आइसक्रीम वेचो, प्रत्येक काम करो, उद्योगा, उद्योग पुरुष लक्षणम्, उद्योग काम, ओ काई छे, काम केगे छे, ಕೈ ಕೆಸರಾದರೆ ಬಾಯಿ ಮೊಸರು कच। आपण काम किदे कतो आपणून आदाया मळच। आपण आदाया मळो तो आपण आंग वाचा। पण काई वैरीच भा कतो, आंगे गुरु महाराज केगोच, कोर खाव सक्कर मिठाई कागदेर माई, खरो कमाव खोटो खाव गोर वटेर माई। ई गुरु केगो जको निजवागी कमारे छो, निजवागी जीव तोडताणीन काम करन कमाचो, पण तमार पिसा तमारे रेनी, लारे दाड़े दारून न बोटीन मेल दोचो। तमारे कत्र छ रेनी, लक्ष्मी तमारे रेनी। वतेर वतेर, वतेर वतेर कर लेरो। असो मत करो, कमाओ। लक्ष्मी आपण घरेमा आणू, चार पिसा बचाडणू, आपणा काई मरण धरण रच, दुको रच, काई संकट आवच, वो टाइमेन आपण केरी ढाई जान साला मांगेरो, हात जोडेरो, हात मांडेरो करते आचो काव। पिसा बचाडो, कमाओ, रप्या कमाओ, आठ आना खाओ, आठ आना बचाओ। लपण वो केरी केरी को जान केट सवासाम जाताणीन दारू बोटी खायरो, वोमा पिसा मेलेरो, घरेमा आताणीन लड़ाई करेरो, वो मार कुटन गोंडीन भूकी सवारेरो, ई तमार धंधो होच। ये धंधेन मत करो, युवकुरो सुधारणीन आओ, सुधारणीन आताणीन प्रत्येक उद्योगा करो, प्रत्येक उद्योग करो। काई पल्ले वेचो, फूल वेचो, आइसक्रीम वेचो, बजारेम जाताणीन ये टेक्निकल आगी, ये गाडी मोटर रिपेरी करेर, ये सीखो ये, हाँ? ये प्रतिबंध उद्योगा सीखताणीन आपण गोर आंग आणो करन केताणीन म ये कळकळीती विनंती करताणीन तमुन ये व्हिडिओर मुलका तमुन एक संदेश देरो छु। जय श्री राम।